আসসালামু আলাইকুম গাইস, ইটস মি আলিফ। ওয়েলকাম টু মাই ভিডিও। আশা করছি তোমার সকলে ভালো আছো এন্ড তোমাদের দোয়া এবং ভালোবাসা আমিও অনেক ভালো আছি। সো আজ এই ভিডিওর টাইটেল নাম থাম্বনেল দেখলে তোমরা হয়তো বুঝতেই পেরেছো যে আমি আজকে একটা গেম প্লের ভিডিও দিব, তো 15 কিলের সাথে। এন্ড ভিডিওটা ভালো লাগলে অবশ্যই লাইক সাবস্ক্রাইব করে রাখবা, ছোট ভাইটাকে একটু সাপোর্ট করবা। এন্ড তোমাদের ভালোবাসা পেলে আমি প্রতিদিন ইউটিউবে ভিডিও আপলোড করব। সো বেশি কথা না বাড়িয়ে ভিডিওটা শুরু করা যাক। साहिबा आए घर काहे ना, ऐसे तो सताए ना, देखूं तुझको चैन आता है। साहिबा नींदे वींदे आए ना, रातें काटी जाए ना, तेरा ही ख्याल दिन रहन आता है। साहिबा समंदर मेरी आंखों में रह गए, हम आते आते जाना तेरी यादों में रह गए। ये पल की गवाही है, हम रातों में रह गए, जो वादे किए सारे बस बातों में रह गए। बातों बातों में ही, ख्वाबों ख्वाबों में ही मेरे करीब है तू। तेरी तलब मुझको तेरी तलब जाना हो तू कभी रूबरू। शोर शराबा जो सीने में है मेरे कैसे बया मैं करूं। हाल जो मेरा है मैं किसको बताऊं। मेरे साहिबा दिल ना किराए का, थोड़ा तो संभालो ना, नाजुक है ये टूट जाता है। साहिबा नींदे वींदे आए ना, रातें काटी जाए ना, तेरा ही ख्याल दिन रहन आता है। कैसी भला शब होगी वो संग जो तेरे ढलती है। दिल को कोई ख्वाहिश नहीं, तेरी कमी खलती है। आराम ना अब आँखों को, ख्वाब भी ना बदलती है। दिल को कोई ख्वाहिश नहीं, तेरी कमी जाना खलती है। साहिबा तू ही मेरा आईना, हाथों में भी मेरे हाँ तेरा ही नसीब आता है। साहिबा नींदे वींदे आए ना, रातें काटी जाए ना, तेरा ही ख्याल दिन रहन आता है। साहिबा नींदे वींदे आए ना, रातें काटी जाए ना, तेरा ही ख्याल दिन रहन आता है। Полевых цветов веночек, в утренней росе цветок, соловья запев, свисточек, сок, березовый глоток, тишины послушать волю по тропинке в лес густой, поболтать с березкой вдоволь про него и про любовь. সো গাইস, আশা করছি তোমাদের সকলের এই ভিডিওটা ভালো লাগবে। আমি জানি না ভিডিওটা কার কেমন লেগেছে। এন্ড আজকের ভিডিও এই পর্যন্তই। ভিডিওটা ভালো লাগে লাইক করে দিবে, চ্যানেল তোমরা সাবস্ক্রাইব করে দিবা। তো দেখা হবে অন্য কোনো ভিডিওতে। ততদিন পর্যন্ত টাটা, বাই বাই।